आहे यहाँ के तरफ बैठल बानी जी। ए जी काहे रहुआ ए तरह उदास बैठल बानी जी? जगन्नाथो कह देले बिया बुरमारी है ना? ऊ तो ऊ बिया ओकर पतोहियो उहे बिया आ ये दा हाकिन डाइन पहुंचो का बताई हम पहुंचो हमर अरे जौन गति तोरा हो गति मोरा हम का कहिए दादा अपन दर्द देख के दुख हमरो का तो जगन्नाथवा का बेटा कह देला बाप रातिए से हमर चालू बाटे। अच्छा तो ई बात बता उड़ीस कहां से लेके आइल बनी होई का जाने त वो ने ढका देले वे तो ओकरे काम हई आ ये दादा देखी ना ये बड़ी आफत बा आजकल इसने तो हाकन डाइक होता सकी मुहे पेट चले लागता राती भर वही ना का करी ओकर बेटा राती भर हमके कोइला अरे दुकान चलावला मयान की बयान का कहाला मिलान मिलान हाक देल बा हाक देले बा इतना बड़ा रोहू में नहीं ना कोई ना ना इनके पहुंचो का गणिये में